जो चंद्र तो शर्माए हूरूं हेरत मंझ पयूं सिज सिर झुकाए हरांद हबीब ज़ाहिर ज़हूर आहे अञा बि चईं थो नबी नूर नाहे अञा बि चईं थो नबी नूर नाहे सिदरतुल मुंतहा ते जिब्राइल जो रुकजी सरीखा ते पींदुसि जे अॻिते बि चुकजी नूर जो नूर सां अॼु मेड़ाप आहे मोहम्मद तो अकेले जो महराज आहे रब तुंहिंजे करे अर्श सजायो वॾे शान मान सां तोखे घुरायो मौला अॼु मेज़बान मेहमान मंसूर आहे अञा बि चईं थो नबी नूर नाहे अञा बि चईं थो त नबी नूर नाहे वज़ूअ जे पाणीअ सां हूरनि खे नूर मिलियो अहमद आहे इस्लाम खे शऊर मिलियो मन मिसरनि मिठनि माखियुनि खां महबूब मिठो हर रोशनाइनि चांड्रो किन खां महबूब चिटो मोहम्मद जे पसीने मां ठहियो अतुर अमीर नाले वठण सां ज़िंदा थिए थो ज़मीर आशिकनि जे दिलनि जो आज़ाद सुरूर आहे अञा बि चईं थो नबी नूर नाहे अञा बि चईं थो नबी नूर नाहे अर्ज़ु कयो मूंसां रब दीदार कराए पंहिंजो जलवो ॾेखार मां मुस्ताफ़ आं तुंहिंजो हुकुम थियुसि मूंसां मूंखे ॾिसी कोन सघंदे तिर जेतिरी झलक तूं सही कोन सघंदे एॾो ई मादो त जबल ॾे निहार उभ ॾे ॾिसंदे सही कोन सघंदे शाहिद आहे क़ुर सॼो सयो तूर आहे अञा बि चईं थो त नबी नूर नाहे अञा बि चईं थो त नबी नूर नाहे नमाज़ुनि ते बाबर एॾो चङो ठीकु नाहे मोहम्मद बिना रब न मिले चयो कंहिं ॾाहे भली कर खैरातूं या सजदा हज़ार सरदार सिवाय सभु इबादत बेकार चवे रियाज़ रहबर बिना मुस्लमान नाही नबीअ सां बुग़्ज़ तुंहिंजो तूं को शैतान आहीं क़ब्र क़यामत में बचाइण वारो हुज़ूर आहे अञा बि चईं थो त नबी नूर नाहे अञा बि चईं थो त नबी नूर नाहे